बिना भेजे पाक दामन हयादार पर्देदार बीबी मरियम साहिबा मां हजरत ईसा अलैहिस्सलाम जेड़े भला के पैदा करने वालो केर फत्तखज़त मिन दूनिहिम हिजाबा फअरसलना इलैहा रूहना फतमस्सल ला बशरन सविया। विंजी सिंजी करे पाक दामन मां कपड़ा पाता आहिनि पंहिंजे जिस्म ते बास जा लकड़ा आहिनि चोतर कपड़ो बधो पियो आहे अञा उन्हीं पर्दे वारी जाए तूं बाहर न निकती आहे त पर्दे वारी जाए ते हिकिड़ो इंसान नज़र आयो अॻ में ॾिठल न गैर मुहर्रम ॾिठई बिना देर जे नीचे हुआ पाक दामन मां हयादार मां तबीयत में हेबत तारी थी वई आहे जदी कालत इन्नी अऊज़ु बिर्रहमान मिनका इन कुन्त तक़िया। ओए ते अचण वारा नौजवान केरा काथों आयो आ शादी लायो आ मां पाक दामन मां हयादार मां पर्देदार मां नमाज़न मां सालिह मां ज़िक्र नज़कार वारी तू केर पनाह दी गुरा अल्लाह साईं खां जेकॾहिं तू को अहिड़ो अणवणंदड़ इरादो करे आयो आहे मालिक मूंखे बचाईंदो। बीबी मरियम साहिबा पाक दामन मां वडे ईमान वारी वडे अकुल वारी वडे समझ वारी अम्मा जा ये अल्फाज ॿुधी उन जे तबीयत दा खौफ हटाने जे लाए बार हटाने जे लाए बोझ हटाने जे लाए बिना जे हजरत जिब्राइल अमीन जे तो काल इन्नमा अना रसूल रब्बिक लिअहब लक गुलामन ज़किया। ओ माई तू पाक दामना तू पर्देदारा तू हयादारा तू वडे ईमान वारिया वडे अकुल वारिया वडे समझ वारिया त मां भी बद किरदार को इंसान आया मां इंसान जी सूरत में मलाइक आया किया पोतो भलारा चले आहवलके गुलामन ज़किया तोखे पुट जी बिशारत ॾियण आयो आहियां ते कालत अन्ना यकूनु ली गुलाम वलम यमससनी बशर वलम अकु बगिया। किए थींदो मूंखे मां तेरन वरंगी नंढी उम्र वारी अञा कुंवारी मां शादी न कई आहे बद अखलाकी वारो बदराए के सामा रस्तो ही न रखियो आहे मूंखे थींदो कीअं बज़ाहिर त तौर तरीक़ो हूंदो आहे शादीअ खां बाद में औलाद थींदी आहे बचड़ा थींदा आहिनि या को बद किरदार थी पए मुंहिंजी शादी भी न पई न थी आहे मां बद किरदार भी न आहियां कीअं थींदो मूंखे बचड़ो जे काल कज़ालिक काल रब्बुक हुवा अलैया हय्यन वलिनजअलहु आयतन लिन्नास व रहमतम मिन्ना व कान अमरम मक़दिया। ईमानी जज्बे सां चओ न सुभान अल्लाह अञा भी शौक में चओ सुभान अल्लाह मोहब्बत में चो सुभान अल्लाह तौहीद जा परवाना इश्क में चो सुभान अल्लाह
ओ बीवी मरम साहिबा पाक दामन माई केड़ी देर आउनी साईं जे सामूं जो बिना थमे थुणे जे सत्ता आसमान बिहारी बिठो उन्हें साईं जे सामूं केड़ी देर आज को रोज नौ चंद्र नौ सिजु वारे दिनो केड़ी देर उन्हें साईं जे सामूं जे पानी जे मथों जमीन विछाई الذي جعل لكم الأرض فراشا चलो नहीं साईं जे हुक्म जी देर पाण फरमाए इन्नमा अमरु इज़ा अराद शैया शैअन अन यक़ूल लहू कुन फयकून पाक दामन मां हयादार माई साईं जे सामूं देरी नाए छड़ो अमर जी देरा ओ हिता वठी जिब्राइल अमीन साईं फूक ॾिनी बीबी मरियम साहिबा हिय फूक ॾिने हिते 9 महीननि जो बचड़ो तैयार थियो वडी चादर ढके वेचारी पंहिंजे पेटड़े खे लिकाए अंदर में झुरे थी ते शाम सां किसो थियो हाणे इहो मां पेटड़ो खणी कंहिंखे कीअं ॾेखारियां तंहिंजे करे वेचारी वञी कोठड़ीअ में लिखी 3-4 ॾींहंनि खां बाद में ॿार जे ॼणण जा आसार महसूस थिया हाणे दाईअ जो इंतजाम बि नाहे तबियत में बाड़ो आ बोजा कंहिंसां ॻाल्हि बि नथी करे त इहा ॻाल्हि कंहिंखे वणंदी कीअं जो मुंहिंजी शादी बि न थी आहे बिना शादीअ जे ॿार पेट में सामियो अथमि हाणे कंहिंसां बिना ॻाल्हि करण जे निकिरी थी वञे फहमलतहु फंतबदत बिही मकानन कसिया फजा मखाज़ इला जिज़्न नखला क़ालत या लैतनी मित्तु क़ब्ल हाज़ा व कुन्तु नस्यम मनसिया रवानी थी आ जंग जे तरफ वेचारी जाते वड़ा वण हुजन जाते पर्दे जो इंतजाम हुजे जाते को ॾिसी वाइसी न सघे हलंदे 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 अहिड़ी जगह अची वई जाते बरबट पे महसूस थियो त हिते माण्हू पहुची कोई नथो सघे उहा पाक दामन वॾे ईमान वारी मां हिकिड़े खजीअ जे सुकल थोड़ सां टेक ॾेई वेठी आ हाणे थी चयो मुंहिंजा अल्लाह साईं हे मां कहिड़े इम्तिहान में पइजी वियमि जेकर त ॼमाई ना जेकर दुनिया में अचाई ना मां हिन घड़ीअ ॾिसण खां अॻे ई मरी वञा हा हज़रत जिब्राइल अमीन पुठियां अची बीहे तो पर्दे जी वजह जे करे हाणे पुठियां आयो आहे आवाज़ थो ॾे फनादा मिन तहतिया अल्लाह तहज़नी क़द जअल रब्बुके तहतक सरिया दादियां जो सुभान ओ माई रात गमगीनी जा अल्फाज न दोहराए वो साईं तो सांगता जे साईं तो के बंद कमरे में अणमुदायता मेवा खाराया हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम 2 ॾींहनि खां बाद में मोटी जो आयो दरवाजो भी खोले पियो ख्याल भी अचे पियो त मरियम त बची रहंदी बुख उन जे करे अलाए कहिड़ो हाल हूंदुसि पर अल्लाह साईं तो फरमाया कुल्लमा दखल अलैया ज़करिया अल मिहराब वजद इंदा रिज़्क़ा
दरवाजो खोले नजर जो न्यारी तमाई मरम ते वेठी आ चेहरो चमके तो पियो खुशी जे करे बरागियो हर किस्म जा ताम मौजूद हैं सद करे जेजो माई काल या मरियम अन्नाल क्या आजा शाथो मंजर नजर जे कादे होइए जा कोहते आयो आ बशर वा वडे अकुल वारी मां वडे ईमान वारी मां पांजे हथन में एड़े किस्म जा मेवा फल फ्रूट दी खणे जिनजी मुंद मौसम ही न होजे जे बाबा आहे हिन जी मुंद जे न भला हिन जी मुंद जे न बाबा कसम अल्लाह साईं जो हिते कोई भी बशर न आयो आ कालत मिन इंदिल्लाह सब हुन जी मेहरा सब हुन जी बाजा सब हुन जो फज़ला उते जो ते हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम भी थकिया हुनाल कदा ज़करिया रब्ब काल रब्ब हबली मिन लदुनका ज़ुर्रियतन तय्यिबा इन्नका समीउद दुआ मुझा मौला बीबी मरियम की बंद कमरे में अणमुदायदा मेवा खाराए त कादर आ मुंजी भी मुंद मौसम तनाए मुंद मौसम को चढ़ी हलियो आ पर तुझे रहमत में उम्मीद आ तू वडी ताकत वारो आ मुंजा अल्लाह साईं जी माई मरियम के बंद कमरे में अणमुदायदा मेवा खाराया थी ती मूंखे भी अणमुदायदी मौसम में पुट मूंखे अता फरमा ईमानी जज्बे से दादा जो सुभान अल्लाह ओ मुझा ज़करिया जेकने तुझी 120 साल उम्र थी वई आ तुझे घर वारी जी 98 साल उम्र आ त घबराए न जे कदे माई मरियम के बीबी मरियम के बंद कमरे में उन जो सड बुधी अणमुदाता मेवा खाराया मास ता पोड़न के भी पुट जी बिशारत तो दिया पुट त ॾियाव तो पर नालो भी यहया रखी तो दिया या ज़करिया इन्ना नुबश्शिरुका बिग़ुलाम इस्मुहु यहया लम नजअल लहू मिन क़ब्लु समिय्या नबी तो पैगंबर तो पर ॾियण जी पाण ठाहिण जी पैदा करण जी ताक़त न पियो रखे पुट जो तलबगार पुट जो अंगल कंहिंखां कंहिं ॾाढा कंहिंखां कंहिं फरमाए तो हज़रत जिब्रील अमीन फलादा मिन तहतिहा अल्लाह तहज़नी क़द जअल रब्बुकी तहतकी सरिया ओ गमगीन ओ परेशान हाल मई गमगीन थियण जी ज़रूरत न आहे हो साईं तो सां गॾु उन लगी थी तो साईं तो फरमाए गमगीन न थी तुझे कदमन में तुझे पैरन में अल्लाह साईं तो फरमाए मां मिठे पानी जी नदी वाह ॾिनी थमाए पी जे साईं भला पिया तो साईं पर खावा छा भुख भी ॾाढी लगी आ ते हुज़ी इलैक बिजिज़्इन नख़लत तुसाक़ित अलैक
तुसाक़ित अलैके रुतबन जनिया। और जैसा ही तुझे कदमन में पानी जो इंतजाम किया केड़ी देर हाणे शरो इन सुकल खजिए जे थोड़ा खां थोरो अची लोडण तुझो कमा साईं तो फरमाए इन सुकल खजिए जे थोड़ा मां पकला असील खार का केण मां अल्लाह साईं जो कमा। फकुली वशरबी वकर्री ऐना खाओ ॾिनी थमाए खार का पीर नो थमाए पानी। हाणे शहजादो बचड़ो जेको तोखे मां नसीब फरमायो अता फरमायो अञा जेकॾहिं तुंहिंजी मुंझ नथी लहे त इन बचड़े ॾे प्यार ऐं मोहबत वारी नज़र सां निहारण तुंहिंजो कमु आहे। तुंहिंजे तबियत मुंझ लाहिण मां अल्लाह साईं जो कमु आहे। जैसा हे त मेहर थी वही जो अड़े पथरेली जमीन ते चश्मो पानी जो वहाए ॾिनई वरी सुकल खजीअ जे थोड़ मां पकला खार का केड़े ॾिनई। हाणे मां बचड़ो केड़े हाल में कीअं खणी वञा केड़े हयाव सां मुंहिंजी शादी थियल न मां शा जवाब न्यान मां शा जवाब ने फइम्मा तरइन मिनल बशर हदा फकूली इन्नी नज़रतु लिर्रहमान सौमा फलन उकल्लिमल यौम इंसिया। इश्क में मोहब्बत में ईमानी जज्बे सा मुजाहिदन वांगे गाज़िन वांगे जिब्राईल अमीन तो तसल्ली दे साईं तो फरमाए तू हिकड़े सामी न ॻाल्हाई जाए कंहिंखे खाइण जो पीअण जो रोज़ो तू चो जान मां ॻाल्हाइण जो रोज़ो रखियो आहे कंहिं सामी न ॻाल्हाईंदमि। आई आ बजरे के चादरन में वेड़े सेड़े सिधो पंहिंजे कमरे में उन कमरे में दाखिल थी जे कमरे में अणमुदायदा मेवार वसाई खारायास। आखिर चो बोल थियो ॾिसण वारनि ॾिसी वरतो माई मरियम जट घुमई हाणे आई आ त ॿार हंज में खयूं आई आ अलाए केर काथों आंदो तई। कालू या मरियम लक़द जिति शय्यन फरिया या उख्त हारून मा कान अबूकी इम्रा सू व मा कानत उम्मुकी बगिया। को दहमान दो बिठो करे को चुनियो दो बिठो पाए को चंबा दो बिठो लारे को तड़का दो बिठो दे को एड़ा लफ्ज़ तो चे जो के अंदर के चीनी दावन या उख्त हारून ओ हारून की भेण तुझो भाउ तेड़ो न हो वो त बरकत वारो हो त इज्जत वारो हो त पाक ऐं सालियो। मा कान अबूकी इम्रा सू तुझो इमरान बाबो भी तेड़ो न हो वो भी त वॾी इज्जत वारो वॾो पाक दामन भलारो काबे जो खिदमत गुज़ारो ऐं तुझी अम्मा भी त बदराए नई नई हे छाथो मंज़र ॾिसण में अचे काॾों आंदो थी ॿार ही अखिन मुंह पानी वाए इशारो करे फअशारत इलैहि मासा न ॻाल्हायो मुझे ॻाल्हाइण जो रोज़ो आ मुझे तबियत दे पाण बोझा मुझे दड़का न ॾियो मुते दहमान न कयो मुते उलरा न कयो मुझे चूंडियूं न पायो पयो त पिंगे में पशोज काॾों आयो आ। कालू
चवंता कैफ़ नुकल्लिमु मन कान फिल महद सविया। ओ माई बेवकूफ समझो थी, नादान समझो थी असांखे नंढी थी कल कलो की छोकरी असांखे थी पढ़ाए। हे 3 कलाकनि वारो 4 कलाकनि वारो 5 कलाकनि वारो ॿार कीअं ॻाल्हाईंदो? ॿार त ॻाल्हाईंदा ई न आहिनि, वञनि था हुल खे वधाईंदा, वञनि था धड़कन खे वधाईंदा, वञनि था दहमान खे वधाईंदा। होॾों साईं तो फरमायो मुंहिंजा ईसा पैगंबरो मुंहिंजा नंढड़ा ईसा उथी त सही वाइज़ कर, नंढड़ो वाइज़ कर, अहिड़ो त वाइज़ कर जो हुजे बि मुख़्तसिर, मां अल्लाह साईं जी तौहीद भी बयान थी वञे, तुझी नबूवत भी बयान थी वञे, तुझी अम्मा जे मुंह भी लही वञे। क़ाल इन्नी अब्दुल्लाह आतानियल किताब वजअलनी नबिया। अब्दुल्लाह जी माना उन्हें जो बानो, उन्हें जी बाना पकड़वा बरगुज़ीदा सालिह, मानिया जो सालिह बानो आया बरगुज़ीदा नेका तानियल किताब वजअलनी नबिया। मागे किताब ॾिनो थे, मागे नबी बणायो थे। मुंहिंजी अम्मा बदराए हुजिया, मुंहिंजी अम्मा बद अखलाक हुजिया त मूंखे अल्लाह साईं नबी न बणाया। मुंहिंजी अम्मा पाक दामना, मुंहिंजी अम्मा हयादार आ, मुंहिंजी अम्मा पर्देदार आ, मुंहिंजी अम्मा वॾे ईमान वारी आ। तॾहिं त रब साईं मागे नबी भी बणायो आ, किताब भी नसीब फरमायो अथई। मागे अल्लाह साईं वॾो बरगुज़ीद बणाए छॾियो आ। वजअलनी मुबारकन ऐनमा कुंत, मां मुबारक आया, मां बरकत वारो आया जाते भी हुजा। वऊसानी बिस्सलात वज़्ज़कात मा दुम्तु हय्या वबर्रम बिवालिदती वलम यजअलनी जब्बारन शक़िया। वस्सलामु अलैया यौम वुलिदतु व यौम अमूतु व यौम उबअसु हय्या। हे तो हज़रत ईसा अलैहिस्सलाम जो इन नंढड़े बार खां पींगे वारे बार खां ॻाल्हाए त ॻाल्हाइण वारो केरु?